रे भाई बुरे कर्म से नहीं रे डरणिया। रे दादाजी पर धन ऊपर नीत धरणिया। और आपकी जोरदार ताली चाहूंगा। अरे पर नारी से प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रा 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 रा, हे रा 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 रा। कदे नहीं सुख पावे रे। अरे बुरे कर्म से नहीं रे डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया, पर नारी से प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रा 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 रा, हे रा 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 रा, कदे नहीं सुख पावे रे। आदरणीय ललित जी जैन साहब बरखेड़ा दौसा, उनकी तरफ से 100 रुपए का सम्मान इस रागनी पर आया, मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूं। बताया कि बुरे कर्म से नहीं डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया। अर भाई लोगों, पर नारी से प्रीत करणिया कदे नहीं सुख पावेगा। हमारे वेद बताते हैं, हमारे बुजुर्ग बताते हैं कि जिस इंसान ने परत्रिया पे गंदी नजर डाली, परत्रिया से संबंध रखा, वो इंसान अगले जन्म में सर्प का रूप धारण करता है, सांप बनता है। लेकिन हवलदार साहब, मुझे ऐसा लगता है इंदर भाई कि आने वाले टाइम में धरती पे सांप ही सांप नजर आएंगे, कोई मारणिया भी नहीं मिलेगा। सुनिए पहली बात मैं क्या बताया। अरे बेईमाना दिख बेईमाना, अरे बेईमाना और है लालच यो माणस ने सदा बदीन करे। बेईमाना और लालच यो माणस ने सदा बदीन करे। अरे आन बान और शान खत्म माणस ने तेरा हेर दीन करे। आन बान और शान खत्म माणस ने तेरा दीन करे। अरे थूक के माणस चाटण आला, कही बात ने रे नाटण आला। थूक के माणस चाटण आला, कही बात ने नाटण आला। अरे औरां की जड़ काटण आला, कदे नहीं सुख पावे रे। रे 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 रे, कदे नहीं सुख पावे रे। अरे बुरे कर्म से नहीं डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया, पर नारी ते प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे। रे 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 रे, कदे नहीं सुख पावे रे। एक समय हुआ करता था मेरे बुजुर्गों, जब मेरे मूछ वाले, पगड़ी वाले ताऊओं के मुंह से निकली हुई बात पत्थर की लकीर हो जाया करती थी। पूरा गांव, पूरा समाज बात को काटा नहीं करता था। मेरे बड़े विद्वान लोग यहां बैठे, आजकल समाज की तो बात छोड़िए, खुद की घरवाली, खुद की औलाद, खुद के भाई उस बात को नहीं माना करते। ये भी लिखा कि जो इंसान दूसरे का बुरा करने की सोचता है, उसका भगवान बुरा करता है। सुनिए दूसरी बात में और भी सुंदर बात के बताए गुरुजी। अरे माड़ा माणस, माड़ा माणस, माड़ा माणस राखे सै सदा फूट फवा के भाइयां में। माड़ा माणस राखे सै सदा फूट फवा के भाइयां में। अरे जित जावे उड़े फर्क गेर दे यारी और असनाइयां में। जित जावे उड़े फर्क गेर दे यारी और असनाइयां में। अरे बेमतलब के भौंकण आला, उल्टे खूंटे ठोकण आला। बेमतलब के भौंकण आला, उल्टे खूंटे ठोकण आला। और हमारे बीच में हमारी अलवर जिला कांग्रेस, जिला भारतीय जनता पार्टी, भाई साहब सबके कार्यक्रम करता हूं इंदर भाई, जीभ चुकला जाती है, कलाकार हैं हम। भारतीय जनता पार्टी अलवर उत्तर के हमारे जिला अध्यक्ष आदरणीय महासिंह चौधरी जी हमारे बीच में पहुंचे। भाई एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। अरे बेमतलब के भौंकण आळा, उल्टे खूंटे ठोकण आळा, बेमतलब के भौंकण आळा, उल्टे खूंटे ठोकण आळा। अरे जोहड़ कुआं दिखे जोहड़ कुआं, अरे जोहड़ कुआं राह रोकण आळा, कदे नहीं सुख पावे रे। कदे नहीं सुख पावे रे। जिस इंसान ने मंदिर, गौशाला, जोहड़, रास्ता और शमशान घाट की जमीन पे कब्जा करने की कोशिश करी, हमारे वेद बताते कि वो इंसान जीवन में कभी सुख नहीं पाया करता। एक और बात कवि ने बड़ी अच्छी लिखी, हमारे गांव, समाज, देहात में दो, चार, पांच व्यक्ति ऐसे मिल जाएंगे, किशनलाल दादा, जिनका सुबह से शाम तक खाना जब हजम होगा जब दो चारों की चुगली करके लठ बजवा देंगे। हाँ, संदेश। खुद के अंदर 70 कमी, खुद के अंदर 70 ऐब। सुबह घर से निकलेगा, चाय किसी के घर पिएगा चुगली चांटा करके, वहां अपना काम करके अगले के घर में जाएगा, खाना वहां खाएगा, वहां दो चारों की बुराई करेगा। अरे भाई, शाम तक घर में जब बड़ेगा जब तक दो चारों का लठ बजवा दे। अपनी कमी को ढकने की कोशिश करेगा और दूसरे की उजागर करने की कोशिश करेगा। सुनिए तीसरी बात में के बताया। अरे अपने ऐब रे, अपने ऐब, अपने ऐब छुपाता है करता औरां की बुराइयां ने। अपने ऐब छुपाता करता औरां की बुराइयां ने। अरे एक हाथ में रे पूला हले, दूजे में दियासलाई रहने। एक हाथ में पूला ले, दूजे में दियासलाई हांडे। अरे एक हाथ में रे पूला हले, दूजे में दियासलाई हांडे। एक हाथ में पूला ले, दूजे में दियासलाई हांडे। अरे ओछे नर का साथ करणिया, झूठ कपट ते बात करणिया। ओछे नर का साथ करणिया, झूठ कपट ते बात करणिया। अरे प्यारे के संग घात करणिया, कदे नहीं सुख पावे रे, कदे नहीं सुख पावे रे। बुरे कर्म से नहीं डरणिया, परधणी परनीत धरणिया, पर नारी ते प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे, कदे नहीं सुख पावे रे। ओ ला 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 ला। अरे बुरे कर्म कर, बुरे कर्म का, बुरे कर्म का बुरा नतीजा ये दुनिया कहती आई रे। बुरे कर्म का बुरा नतीजा दुनिया कहती आई रे। अरे धर्म कर्म में दादा, धर्म कर्म में, धर्म कर्म में हारी ल्या दे या पाप की कमाई रे। धर्म कर्म में हारी ल्या दे पाप की कमाई रे। अरे ब्याज के ऊपर ब्याज ल्याणिया, नाथीराम बेतुका गाणिया। ब्याज के ऊपर ब्याज लाणिया, नाथीराम बेतुका गाणिया। भाई, जो लोग ब्याज का काम करते हैं, मेरी जहां तक नजर पड़ रही, गढ़ी गांव के श्रोता जहां बैठे, गढ़ी जमींदारा गांव है, पैसे वाला गांव है। बहुत लोग गढ़ी गांव में ब्याज का काम करते हैं, बेलडंडा में भी करते हैं। आसपास के जितने लोग बैठे, मेरा पर्टिकुलर किसी से कोई नाम लेके संबोधन नहीं भाई, जो ब्याज का काम करते हैं, हमारे वेद बताते हैं बाबूजी कि सीधा सीधा ब्याज लगा लियो। जब ब्याज के ऊपर ब्याज लगाया और भाई जब चक्रवर्ती ब्याज लगाया, तो भाई तीसरी पीढ़ी में कोई ऐसा नंदलाल पैदा होगा जो सब कहीं का मेज फेर देगा। ठेके के सामने से आंख जब खुलेंगे दादाजी, जब ब्याज का सारा पैसा ठेके के सेल्समैन को दिया जाएगा। अगर मेरी बात सही है तो एक बार ताली मारो जोरदार। अरे ब्याज के ऊपर ब्याज लाणिया, नाथीराम बेतुका गाणिया। ब्याज के ऊपर ब्याज लाणिया, नाथीराम बेतुका गाणिया। अरे धी बेटी के, धी बेटी के टूटे खाणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। कदे नहीं सुख पावे रे। बुरे कर्म से।